के धार, महानदी हे अपार, इंद्रावती हा पखारय तोर पइयां, महूं पांवे परौं तोर भुइयां। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मइया। वाह, आज के सबो झन ला एक साथ गाना हे, ताकि पूरा संदेश जाए कि राजगीत का होथे। फिर से एक साथ, अरपा पैरी के धार, महानदी हे अपार, इंद्रावती हा पखारय तोर पइयां, महूं पांवे परौं तोर भुइयां। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मइया। हमर छत्तीसगढ़ माता कौशल्या के मइके, भगवान राम के ननिहाल। तब मैं रमई पाठ से अपन काव्य यात्रा शुरू करता हूँ कि पावन जल माटी चुपरे बर इहें खलबल खलबल आथे ना, अउ रमई पाठ में जाके देखेंव गंगा उहों अमाथे ना। वाह, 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 वाह। ये छत्तीसगढ़ के गुणवंतिन दाई मोर, धनवंतिन दाई मोर, मइया पइया लागंव तोर। भरे कटोरा धान के, भरे कटोरा धान के, तोर चर्चा रहय सोर। वाह, वाह। गुणवंतिन दाई मोर, धनवंतिन दाई मोर, मइया पइया लागंव तोर। के होत बिहनिया कुआं बावली, पनिहारिन के फेरा, अउ खनकत राहय चूरी खिनवा, झमकत राहय बेरा। के होत बिहनिया कुआं बावली, पनिहारिन के फेरा, अउ खनकत राहय चूरी खिनवा, झमकत राहय बेरा। अउ छलक छलक हौला के पानी, आहा, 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 वाह, वाह, वाह। छलक छलक हौला के पानी, चरण पखारय तोर। वाह, वाह। गुणवंतिन दाई मोर, धनवंतिन दाई मोर, मइया पइया लागंव तोर। वाह, वाह। भरे कटोरा धान के, भरे कटोरा धान के, तोर चर्चा रहय सोर। वाह, वाह। गुणवंतिन दाई मोर, धनवंतिन दाई मोर, मइया पइया लागंव तोर। वाह, के गोरस के दुहना ल संधो के नवा बहुरिया जोहत हे। गोरस के दुहना ल संधो के नवा बहुरिया जोहत हे। गौ माता तोर बछरू पीला नवा सुरुज ल अगोरत हे। के गोरस के दुहना ल संधो के नवा बहुरिया जोहत हे। गौ माता तोर बछरू पीला नवा सुरुज ल अगोरत हे। अउ राउत के हांका ला सुन के, राउत के हांका ला सुन के किसना मारे जोर। वाह, वाह, वाह। गुणवंतिन दाई मोर, धनवंतिन दाई मोर, मइया पइया लागंव तोर। वाह। भरे कटोरा धान के, भरे कटोरा धान के, तोर चर्चा रहय सोर। वाह। गुणवंतिन दाई मोर, धनवंतिन दाई मोर, मइया पइया लागंव तोर। के माथ नवाथे सोनहा बाली, महानदी जलधारा, अउ कौशल्या माई के मइके हावय हमरे पारा। वाह। के माथ नवाथे सोनहा बाली, महानदी जलधारा, अउ कौशल्या माई के मइके हावय हमरे पारा। अउ देवता धामी सानत राहय, देवता धामी सानत राहय, सोंदहा माटी तोर, गुणवंतिन दाई मोर, वाह, वाह, वाह। धनवंतिन दाई मोर, मैया पैया लागंव तोर। भरे कटोरा धान के, भरे कटोरा धान के, तोर चर्चा रहय सोर। गुणवंतिन दाई मोर, धनवंतिन दाई मोर, मैया पैया लागंव तोर। वाह, वाह, वाह। और ये रहिस छत्तीसगढ़ महतारी के वंदना। अब एकर बाद में अब वातावरण बन गए हे, अब मन आपके बन गए हे कविता सुने के। सीधा सीधा ये कवि सम्मेलन ला शुरू करना चाहत हूँ। हास्य के वो पहला कवि ला बुलाना चाहत हूँ। मैं बात करत रहे हूँ थोड़ा देर पहले वो योगा होगा वाला बाबा के। एक बार महूँ बाबा के योग शिविर में एक बार महूँ फंस गया हूँ। बाबा के योग शिविर होथे तो आप देखे वो बड़े ऊपर एकदम ऊंचा आसन बनाथे, वहाँ बाबा बैठे रहथे। नीचे में गद्दा लगे रथे, एक के पीछे एक, एक के पीछे एक बैठे रथे। महूँ बैठे रहे हूँ। बाबा ओती से योग शुरू कराइस। बाबा कथे, "गहरी सांस खींचे।" सब झन खींचिन। मोर पीछे से आवाज आई, "सुर।" मैं टेंशन में, मैं पलट के देखे तो एक झन कका बैठे रहा, एकदम सफेद बाल वाला। पता नहीं कब के ओला सर्दी जमा रहा है, एक डेढ़ महीना के, बड़ा जोर से खींचे रहिस हे, "सुर।" अतका में बाबा कथे, "और जोर से खींचे।" वो अउ ताकत लगा के खींचिस, "सुर।" मैं कांपत रहा हूं, मैं कहे, "हे भगवान, ये बाबा कहीं ये झन बोल दे कि छोड़ दे।" ओकर टारगेट में मिही बैठे रहे हूं। मने मन भगवान से मंगात रहे हूं कि हे भगवान, लाइट गोल हो जाए, बाबा के माइक खराब हो जाए, बाबा बोलेच मत सके कि छोड़ दे। लेकिन भगवान मोर एको नहीं सुनिस। बाबा ओती से कथे, "जोर से छोड़े।" अतका जोर से मोर पीठ में पूरा स्टॉक छोड़िस कि का बताऊं। ये सब बड़ा कमाल के चीज होवत रथे। लेकिन आओ, मैं ऐसे कवि ला आपके बीच में बुलाना चाहता हूँ, ऐसे कवि से आप ला मिलाना चाहता हूँ, जो पूरा छत्तीसगढ़ में हास्य व्यंग के बड़ा कुशल चितेरा कवि है। अभी तक के छत्तीसगढ़ के ये बहुत बड़े दुर्भाग्य रहिस हे कि यहाँ छत्तीसगढ़ी में कोई भी चुटकुला पढ़ दो तो आदमी समझे यही कविता है। लेकिन कविता का होथे, अब धीरे धीरे आदमी ला पता लगही कि छत्तीसगढ़ी में कविता कैसे लिखे जाथे, छत्तीसगढ़ी में हास्य कैसे हो सकत हे। और जे हास्य के बड़ा सिद्धहस्त कवि है, मोर दावा है कि वो जो माइक में खड़े हो जाथे तो आदमी बिल्कुल हाँसत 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 एकदम खुश हो जाथे, मगन हो जाथे, मस्त हो जाथे। नांदघाट से हमर बीच में आए हे, मैं चाहत हूँ वो कवि ला मैं का बुलाहूँ, एक बार आप अपन तरीका से वो कवि के अगवानी करो, वो कवि ला बुलाओ, भाई कृष्णा भारती। मंच में बैठे जम्मो कवि ला प्रणाम करत हूँ, आप सब ला विशेष प्रणाम करत हूँ। काबर के घर में मोर बाई मोर नहीं सुने, तेला आप मन सुने बर बैठे हो। मैं हास्य के कवि हूँ, केवल हंसवाए के कोशिश करहूँ। अब ये उम्र में कोशिशें कर सकत हूँ। अभी जब मैं रायपुर पहुंचे तो देखे एक कॉलेज के लइका हे, तेन अपन प्रेमिका के नाम ला अपन हाथ में गोदना वाले में लिखवावत रहे अउ भे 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 रोवत रहे। मैं वो टूरा ल खिसियाय, जब पीरा ल सहे नहीं सकत त गोदना काबर लिखवावत हस? वो टूरा मोर पर भड़क गे, मैं पीरा के नाम लेके थोरे रोवत हूँ कहि। मैं के तब काबर रोवत हस? तो कहिथे स्पेलिंग ला गलत लिख दीच कहिके। मैं के कैसे? अरे मैं जे लड़की से प्यार करथंव ओकर कामनी नाव हे, ये कमीनी लिख दीच कहिके। वाह, तो वाह। ऐसे होवत रहिथे। मैं आप ला बता देना चाहूँ, मैं जतका डोकरा दिखत हूँ ओतका डोकरा नहीं हूँ। चुंदी पाक गे हे, वो बात अलग हे। मोला कई पइत मीर भैया कहिथे, "तोर चुंदी ल करिया करवा ले रे, तोर चुंदी ल करिया करवा ले" कहिके। पर सफेद हे त कतका फायदा, ई मन ला पता नहीं है। अच्छा। काबर ये सब हमर नवयुवक साथी मन जानथे। जब हमर नवयुवक साथी मन बस में सफर करथे अउ सीट में बैठे रही ना, आधा सीट कहूँ खाली रही, तभो ले वो सीट में कोनो लड़की मन बैठना पसंद नहीं करे। अउ हमर चुंदी ल पक्का देखथे त हमर संग कोनो आके बैठ जाथे। फेर अब मोर इहू कोशिश फक परे ल धर ले हे। फेर अब मोर इहू कोशिश फक परे ल धर ले हे। जब ले रामपाल अउ आसाराम वाला केस होए हे, आदमी अब पक्का चुंदी वाले ऊपर ज्यादा शक करे ल धर ले। वाह, तो ऐसे होवत रहिथे। आज जब मैं रायपुर पहुंचे तो मोर दोस्त के होटल हे बस स्टैंड में, मैं गेंव, मोर दोस्त मेर भेंट नहीं होइच। ओकर नौकर मन रहय, तुमन ला पूछेंव, जइसे के तुंहर सेठ नहीं रहय, त ये बड़े-बड़े गुलाब जामुन, रसगुल्ला मन ला देखथव त लालच नहीं लागे, दू चार ठन खा लेतेन कहिके अइसे। तो नौकर कहत, लालच लागथे खाए के, पर सेठ कोनो कुती जाथे त गन के जाय रहिथे, खाय नइ सकन, चिचोर भर लेथन, तहाँ फेर रख देथन कहिके। तो अइसे होवत रहिथे। वाह। अभी मैं बइठे रहेंव तो मोला रामेश्वर वैष्णव जी पूछत रहिस, "मेघनाथ काकर बेटा हे?" मैं केहेंव, "मेघनाथ रावण के बेटा हे।" तो कहिथे, "रावण काकर बेटा हे?" मैं केहेंव, "वो विश्वश्रवा के बेटा हे।" तो कहिथे, "विश्वश्रवा काकर बेटा हे?" मैं केहेंव, "तैं का मोला उही खानदान के समझथस का? अरे, अइसे पूछत हस, जाना माना मैं मिसल निकलवाय बर आय हंव, तइसे बरोबर।" अइसे होत रहिथे। मैं एक छोटे से गांव से आय हंव, मैं आप मन ला बता देना चाहूं, मैं जादा पढ़े लिखे नइ हंव। लइका रहेंव त महूं ल बिकट सौंख लागय, बने कस के पढ़तेंव लिखतेंव कहिके। दू चार दिन गेंव स्कूल, एक दिन गुरुजी गणित पढ़ावत रहय, कहिथे, "6 अउ 2 कतका होथे?" हम बोकोर बोकोर देखत रह। गुरुजी किहिस, "6 अउ 2 कतका होथे?" मैं केहेंव, "नइ जानन गुरुजी।" त गुरुजी बताइस, "6 अउ 2 8 होथे," कहिके। हम जान डरेन 6 अउ 2 8 होथे। दूसरइया दिन उहीच गुरुजी कहत, "5 अउ 3 8 होथे।" मैं केहेंव, "अरे, काली 6 अउ 2 8 होथे किहिस हे।" तीसरइया दिन तो वो गुरुजी मोर दिमाग खराब कर दिस, कहत हे, "4 अउ 4 8 होथे।" मैं केहेंव, "अरे, एला पढ़ाय उढ़ाय ल नइ आवय, कुछ भी बोलत रहिथे, स्कूल जाना बेकार हे," कहिके मैं पढ़ेच ला जाय ल छोड़ देंव। कविता के ओर ले चलथंव, मैं हास्य के कवि हंव, पर एक छत्तीसगढ़ के चिन्हा आप मन के बीच रखना चाहत हंव। ओकर बाद फेर मैं आप मन ला हास्य कविता सुनाहूं। एक छत्तीसगढ़ के चिन्हा देखव कि जिहां देखे कहूं गिल्ली डंडा अउ खेलत भौंरा बांटी रे। जिहां देखे कहूं गिल्ली डंडा अउ खेलत भौंरा बांटी रे, वो नो हे कोनो दूसर जगह, मोर छत्तीसगढ़ के माटी हे। वाह, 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 वाह। बहुत बढ़िया, वाह। जिहां देखे कहूं गिल्ली डंडा अउ खेलत भौंरा बांटी रे, वो नो हे कोनो दूसर जगह, मोर छत्तीसगढ़ के माटी हे। तो जगह जगह म खो खो फुगड़ी, जगह जगह म खो खो फुगड़ी, पचवा अउ भटकौला, आँखी ऊपर फरिया बांधे खेलय सुघर छुअौला। वाह। जगह जगह म खो खो फुगड़ी, पचवा अउ भटकौला, आँखी ऊपर फरिया बांधे खेलय सुघर छुअौला। तो घर घुंदिया अउ सगली भतली बिहाव करय पुतरी पुतरा के। घर घुंदिया, घर घुंदिया अउ सगली भतली बिहाव करय पुतरी पुतरा के। दिया चुकुलिया म पिकरी के जेवन गौकी बड़ निक लागे, तो डब्बा टिपा के बाजा ठोंकत जिहां लइकन चलय बराती रे। वाह, वाह। डब्बा टिपा के, डब्बा टिपा के बाजा ठोंकत जिहां लइकन चलय बराती रे, वो नो हे कोनो दूसर जगह, मोर छत्तीसगढ़ के माटी हे, मोर छत्तीसगढ़ के माटी हे। वाह, वाह। त चिंगरी बरबट्टी अउ खो खो मोखो डलिया। चिंगरी बरबट्टी अउ खो खो मोखो डलिया, अटकन बटकन दही चटाका, कोनो लइका झूलय रइचुली, कतको खेलय कौड़ी पासा, तो सावन महीना गेड़ी चघेन। सावन महीना, सावन महीना गेड़ी चघेन, भादो बइला घिरलायन। नंदिया बइला। सावन महीना गेड़ी चघेन, भादो बइला घिरलायन, कातिक म छुरछुरी फटाका, फागुन रंग उड़ायन। अरे पुरखा पहर के चलत हवय जिहां ये सुग्घर परपाटी रे, वो नो हे कोनो दूसर जगह, मोर छत्तीसगढ़ के माटी हे, मोर छत्तीसगढ़ के माटी हे। वाह, वाह। तो छत्तीसगढ़ के मनखे संगी, छत्तीसगढ़ के मनखे संगी सरी जिनिस म आगू हे, अउ जतके आगू नोनी हवय, ओतके आगू बाबू हे। छत्तीसगढ़ के मनखे संगी सरी जिनिस म आगू हे, जतके आगू नोनी हवय, ओतके आगू बाबू हे। कइसे भुला जबो वो दिन ला, जिकर पीछू आजादी पाएन, अउ सोना खान ले निकलिस आगी, नाव रहिस हे वीर नारायण। तो जेखर देखे बइरी मन के सौंहे फाटय छाती रे, वाह। वो नो हे कोनो दूसर जगह, मोर छत्तीसगढ़ के माटी हे, वाह, मोर छत्तीसगढ़ के माटी हे। ये हमर छत्तीसगढ़ के चिन्हा। अब मैं आप मन ला हास्य कविता के ओर ले चलथंव, मतलब अपन औकात में आ जाथंव। जइसे जइसे मोर उमर डोकरा होय बर भागे लागिस, जइसे जइसे मोर उमर डोकरा होय बर भागे लागिस, मोला अउ कइसे आंय बांय लागे लागिस। जइसे जइसे मोर उमर डोकरा होय बर भागे लागिस, मोला अउ कइसे आंय बांय लागे लागिस। सुतंव छटपटी अमावय, ले देख नींद पड़ती त आनी बानी के सपना आवय। कभू रानी मुखर्जी, त कभू प्रियंका चोपड़ा। जइसे जइसे मोर उमर डोकरा होय बर भागे लागिस, मोला अउ कइसे आंय बांय लागे लागिस। सुतंव छटपटी अमावय, ले देख नींद पड़ती त आनी बानी के सपना आवय। कभू रानी मुखर्जी, कभू प्रियंका चोपड़ा, अउ हाँस के कहय, "I love you डोकरा।" सुतव सुतव छटपटी अमावय, ले दे के नींद पड़तिस त आनी बानी के सपना आवय। कभू रानी मुखर्जी, कभू प्रियंका चोपड़ा, अउ हाँस के कहय I love you डोकरा। अरे एक दिन तो मोर सपना म जूही चावला आगे। एक दिन मोर सपना म जूही चावला आगे। अउ मोला एकदम हैंडसम देखिस तहाँ बकबका गे। वाह। एक दिन मोर सपना म जूही चावला आगे, अउ मोला एकदम हैंडसम देखिस तहाँ बकबका गे। कहिथे, "चल ना, कोनो कुति ल घूम के आतेन, काहीं बिसा के धर लेथन, कोनो मेर बइठ के खातेन।" मैं केहेंव, "चल।" मैं केहेंव, "चल।" अइसे कहिके अपन फटफटी म बइठारेंव, अउ गाड़ी ल चालू करत हंव कहिके किक मारेंव। अरे मोर सपना इही मेर अधिया गे, कस के किक मारेंव, साले खटिया खुरा फेंका गे। मोर सपना इही मेर अधिया गे, कस के किक मारेंव, साले खटिया खुरा फेंका गे, पाटी घलो टूट गे चर्रस ले, मैं भुइयां म गिर गेंव भर्रस ले। धरा रपटा उठत रहंव, धरा रपटा उठत रहंव, ठकरस ले माथा म लाग गे। जोर से चीरेंव, टूरी के दाई जाग गे। वाह। देख, धरा रपटा उठत रहंव, ठकरस ले माथा म लाग गे, जोर से चीरेंव, टूरी के दाई जाग गे। देखिस त कहिथे, "अई हाय, यहा का तमाशा हे वो?" देखिस त कहिस, "अई हाय, यहा का तमाशा हे वो? हैं? गांव बसेरी म हमर नाक ल कटवावत हच, सरी दिन के घुरघुरहा तेन अब सकरैती देखावत हच।" देखिस त कहिस, "अई हाय, यहा का तमाशा हे वो? गांव बसेरी म हमर नाक ल कटवावत हच, सरी दिन के घुरघुरहा तेन अब सकरैती देखावत हच।" वाह। वो कोन भाई बपखई बर एकर छाती टूटत हे, ते बुढ़त काल म आसाराम लहुटत हे कि। क्या बात है। वो कोन भाई बपखई बर एकर छाती टूटत हे, ते बुढ़त काल म आसाराम लहुटत हे। ओकर बाद समझावत किहिस, ओकर बाद समझावत किहिस के देखव जी, हमरो घर म बहू बेटी हे। समझावत किहिस के देखव जी, हमरो घर म बहू बेटी हे। कहूँ कोनो दूसर तोर घर के बहू बेटी ऊपर नजर लगाही, त बता तोला कतका पन जनाही। वाह, वाह। समझावत किहिस, समझावत किहिस के देखव जी, हमरो घर म बहू बेटी हे, कहूँ कोनो दूसर तोर घर के बहू बेटी ऊपर नजर लगाही, त बता तोला कतका पन जनाही। वाह। ओकर गोठ मोर अंग अंग म बगर गे, मोर आँखी टक टक ले उघर गे। मैं सोचे लगेंव, सही म हमर देश म अच्छा दिन कब आही? वाह। मैं सोचे लगेंव, सही म हमर देश म अच्छा दिन कब आही? ठकुराइन कहिथे, "अच्छा दिन कब आही?" अरे, अच्छा दिन काल आही, जब तुम दूसर के बहू बेटी के इज्जत करहू, तब तोरो घर के बहू बेटी इज्जत पाही, तब ये देश म जरूर अच्छा दिन आही, तब ये देश म जरूर अच्छा दिन आही। वाह, वाह। एक छोटे से रचना के साथ मैं अपन स्थान ग्रहण करूं। मैं हर मंच में कहिथंव, शासन भी हे तउन नशा के विरोध में अभियान चलावत हवय, अउ मैं हर मंच में कहिथंव कि दारू नहीं पीना चाहिए कहिके। अइसे बात नहीं हे, मैं नहीं पियंव तेकर सेती कहिथंव, पहिली महूं पियत रहेंव, फेर काबर छोड़ेंव, ये मैं अपन कविता के माध्यम से आप मन ला बताना चाहत हंव कि मैं जब भी दारू पी के घर आवंव, पियत रहेंव तब के बात हे। मैं जब भी दारू पी के घर आवंव, भगवान जाने काबर ते अक्सर धोखा खावंव। एक दिन अइसने पी पा के रात कन आएंव, अपन दुवारी ल छोड़ देंव, परोसी के संकरी ल खटखटाएंव। एक दिन अइसने पी पा के रात कन आएंव, अपन दुवारी ल छोड़ देंव, परोसी के संकरी ल खटखटाएंव। परोसिन उठिच, परोसिन उठिच, कपाट तो खुल गे, अपन तेन जाग कलेचुप सूत गे, भीतरी म खुसरेंव त कुलुप अंधियार, मैं केहेंव डार्लिंग चिमनी ल बार। भीतरी म खुसरेंव, भीतरी म खुसरेंव त कुलुप अंधियार, मैं केहेंव डार्लिंग चिमनी ल बार। वो मोरे बर भन्ना गे, वो मोरे बर भन्ना गे, किहिस रात बिकाल के आथस अउ मिजाज देखाथस। चिमनी ल बारे बर हे तैं खुदे बार, मोर सो फोकट नखरा झन मार। मैं केहेंव देख भाई, मैं केहेंव देख भाई, तैं नान नान बात म जादा झन चिचियाय कर, अउ कभू त बने मोर सो मया करके गोठियाय कर। मोला देख, मोला देख, मैं तोर बर कतका मया करथंव, तोरे बर जियत हंव, तोरे बर मरथंव। वो किहिस नइ लागय, वो कहिस नइ लागय, भारी मया करत हस, तेकर सेती त कमा कमा के मोरे खीसा म धरत हस। अइसे कहिके परोसिन अंधियार म मोला अपने गोसइया समझ के धुनत रहय। परोसिन अंधियार म मोला अपने गोसइया समझ के धुनत रहय। अउ वो पाले खड़े खड़े हमर घर ठकुराइन सबो ल सुनत रहय। वाह। परोसिन, परोसिन अंधियार म मोला अपने गोसइया समझ के धुनत रहय। अउ वो पाले खड़े खड़े हमर घर ठकुराइन सबो ल सुनत रहय। ठकुराइन बिफड़ गे, परोसिन ला लड़े लगिस, वो रानी बानी में उतर गे। कहिस, "नकटी, शरम नइ हे, दूध कस धोए गोठियाथस, अउ पर के गोसइया तेला अपन घर बलाथस।" तइसने यहू मोला किहिस, तइसने यहू रात बिकाल के पी पा के आवत हे, घर म जांगर नइ चलय, दूसर ल मया देखावत हे। तइसने यहू रात बिकाल के पी पा के आवत हे, घर म जांगर नइ चलय, दूसर ल मया देखावत हे। चल, घर म खाबे, कतका तोर मया पलपलावत हे, त हमन ल देखाबे। मैं देखेंव, मैं देखेंव, ठकुराइन के गुस्सा मार आगी कस बर गे। तैं नइ पतियाबे गो ईमान, मोर नशा ओतके बेर उतर गे। वाह, वाह। मैं देखेंव, ठकुराइन के गुस्सा मार आगी कस बर गे, तैं नइ पतियाबे गो ईमान, मोर नशा ओतके बेर उतर गे। घर म जाके सुतेंव, चद्दर ल ओढ़ लेंव, अउ वो दिन ले कान चीप के दारू पिये ल छोड़ देंव, दारू पिये ल छोड़ देंव। तो ये रिहिस हे कृष्णा भारती, हास्य के बड़ा जोरदार कवि। अभी थोड़ा दिन पहले अइसे होइस, कृष्णा भारती अउ मैं दोनों के दोनों इंटरव्यू दे बर दिल्ली में गेन। इंटरव्यू में अइसे होइस कि एकर नंबर पहली आइस, मोर नंबर बाद में रिहिस हे। ये जइसे इंटरव्यू दे के बाहर निकलिस, मैं एला पकड़ेंव, मैं कहेंव, "कृष्णा भाई, एक बात बता, भीतर में काय काय पूछत हे?" कथे, "खाली तीन ठन सवाल करथे। पहला सवाल ये करथे, हमर देश के प्रधानमंत्री कोन? ते बता देबे, नरेंद्र भाई दामोदर भाई मोदी। दूसरा सवाल ये करथे, हमर देश ला आजादी कब मिलिस? ते बता देबे, 1857 से प्रयास चलत रिहिस हे, 1947 में सफलता मिलिस। अउ तीसरा सवाल ये करथे कि चांद में जीवन हे का? ते कह देबे, वैज्ञानिक मन के तो इही मत हे, लेकिन आज तक कोई साबित नइ करे सकिस।" जल्दी जल्दी में मैं उत्तर सब ला रट डलेंव। अउ जतका क्वेश्चन रिहिस, सब ला भुला गेंव। जइसे ही भीतरी गेंव, जाते ही पूछथे, बोले, "तोर नाम?" मैं कहेंव, "नरेंद्र भाई दामोदर भाई मोदी।" वो देखथे, बोले, "न 56 इंची सीना, न दाढ़ी, न मूछ, अउ नरेंद्र मोदी।" ओला गुस्सा आ गे। अगला सवाल करिस, "कब पैदा हुआ था?" मैं रट्टा मारे रहेंव। मैं कहेंव, "1857 से प्रयास चलत रिहिस हे सर, 1947 में सफलता मिलिस।" ओला गुस्सा आ गे, कथे, "पागल है क्या?" मैं कहेंव, "वैज्ञानिक मन के तो इही मत हे, लेकिन आज तक कोई साबित नइ करे सकिस।" अउ ये क्रम ला आगे बढ़ाना चाहत हों। एक चार लाइन मोला याद आवत हे छत्तीसगढ़ी के, बढ़िया लाइन अउ बढ़िया माहौल हे, तो गुनगुनाए के मन होवत हे। ओकर साथ में मैं छत्तीसगढ़ के वो गीतकार ला आपसे मिलवाना चाहत हों, जेकर नाम होथे रामेश्वर वैष्णव। चार पंक्ति एकदम नया प्रयोग के। पिछले दिन हमन देखेन नरवा, गरवा, घुरवा, बारी, ये नारा बहुत पूरा छत्तीसगढ़ भर में गूंजिस। मैं वहां से चार पंक्ति, सामने आदरणीय किरण दीदी बैठे हे, तो किरण दीदी कम से कम ध्यान देव, ये चार लाइन आप ला समर्पित करत हों। इहाँ नरवा, उहाँ गरुवा, एती घुरवा, ओती बारी। एक बार जरा लहरा के करो, वाह! हाँ, अइसे। हाँ। इहाँ नरवा, उहाँ गरुवा, एती घुरवा, ओती बारी। अबड़ दिन बाद पाए हन गा छत्तीसगढ़ के चिन्हारी। अबड़ दिन बाद पाए हन गा छत्तीसगढ़ के चिन्हारी। पियारे लाल ठाकुर वीर नारायण के वंशज हम। अउ चौथा लाइन अगर वाकई में लगही, तो चौथा लाइन ला उठा लूहू, एक बार ताली के महोत्सव कर दूहू वो गीतकार के अगुवानी में। पियारे लाल ठाकुर वीर नारायण के वंशज हम, सजाबो मिल के छत्तीसगढ़ करे हवन गा तैयारी, सजाबो मिल के छत्तीसगढ़ करे हवन गा तैयारी। मैं आदरणीय रामेश्वर वैष्णव ला आवाज देना चाहत हों अउ एक बार फिर देखना चाहत हों कि रामेश्वर वैष्णव ला आप कइसे बुलाना चाहत हो। आपके ताली रामेश्वर वैष्णव ला बुलाए, एक बार जोरदार ताली आदरणीय रामेश्वर वैष्णव जी। छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ी अउ छत्तीसगढ़िया मन के शुभचिंतक यहाँ जो ठुलाए हें, सब झन ला गोड़ छूके गुड मॉर्निंग करत हों। आप मन सब जानत हो, दिल के बात मैं छत्तीसगढ़ी में गोठियाथों, दिमाग के बात हिंदी में गोठियाथों, अउ दिल न दिमाग कहूँ झूठ बोलना रथे त अंग्रेजी में गोठियाथों। वाह! ये अइसे मत समझू कि मैं अपन भारी बड़ाई करत हों करके। हिंदुस्तान के हर व्यक्ति तीन भाषा के जानकार होथे। हर व्यक्ति हर एक मातृभाषा, दूसर जेन माध्यम से पढ़े रथे वो भाषा, अउ तीसर मजबूरी में जेला सीखना पड़थे वो भाषा। ये तीन भाषा के जानकार हिंदुस्तान के हर आदमी जानथे। वाह, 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 स्वागत। ये मा 3 दिन के पहली राज्योत्सव रहिस हे, ओमा कवि सम्मेलन नहीं रहिस हे, तो मोला लगत रहिस हे कि अधूरा हो गए हा। काबर कि छत्तीसगढ़ के धरती हा कविता के जननी हे। विश्व के आदि कविता सबले पहली ऋषि वाल्मीकि के मुंह से इहें तुरतुरिया म ओगरे रहिस हे। अगर कवि सम्मेलन नहीं होतिस, त अधूरा रह जातिस। पता नहीं कैसे सीएम साहब तक मोर दिल के बात पहुंच गए, अउ वो 5 दिन बढ़ा दिस राज्योत्सव ला, अउ कवि सम्मेलन करवा के मानिस। सबले पहली झन भूलो माँ बाप ला के ट्रेलर। स्वागत है, स्वागत है। 9 महीना ले कोख म रखथे, कतको जोखिम सहिथे जी। वाह, वाह। नवा जनम पाथे त ओला दाई कोन कहिथे जी। वाह, वाह। बाप के पद विद्वान बनाथे, कइसनो अंगठा छाप ला। सुख मो दुख मो कभू कहूँ तुम, झन भूलो माँ बाप ला। वाह, वाह, वाह। सिरजन करथे, पालन करथे, कम करथे संताप ला। सिरजन करथे, पालन करथे, कम करथे संताप ला। सुख मा दुख मा कभू कहूँ तुम, झन भूलो माँ बाप ला। वाह, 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 वाह। चिंता मा संतान के सरलग उम्र भर तक जरथे जी। कहाँ कहाँ ले खुशी खोज के लइका के घर भरथे जी। वाह, वाह। मन अइसे कि सबो बिसा दें, बेच के अपने आप ला। सुख मा दुख मा कभू कहूँ तुम, झन भूलो माँ बाप ला। वाह, वाह, वाह। माँ के ममता दुनिया मा तुम एके घा बस पाहू जी। बाप के दुख ला बाप बने के बाद कहूँ पतियाहू जी। वाह, वाह। ब्रह्मा घलो समझ नहीं पावे इंकर क्रिया कलाप ला। वाह, वाह, वाह। सुख मा दुख मा कभू कहूँ तुम, झन भूलो माँ बाप ला। वाह, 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 वाह। कहना ला माँ बाप के मानो, पीरा ह सुख बन जाही। मान जिहाँ होथे सियान के, ओ घर हा जस बगराही। मेहनत ले वरदान बनाथे, जिनगी बने सराप ला। सुख मा दुख मा कभू कहूँ तुम, झन भूलो माँ बाप ला। वाह, वाह, वाह। सिरजन करथे, पालन करथे, कम करथे संताप ला। सुख मा दुख मा कभू कहूँ तुम, झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला। वाह, वाह, वाह। एक ठो पंजाबी धुन बहुत दिन से दिमाग में तौरत रहिस, ओला पकड़ के मैं एक ग्रामीण दृश्य फिट करें, रिजल्ट आपके समक्ष पेश करत हों। स्वागत है, स्वागत है। पंजाबी धुन, छत्तीसगढ़ी गीत, गीतकार 5 फुट 2 इंच के तुंहर सामने में खड़े हे। पीछू पीछू जाथे तेला छटरा पेलाथे गा। वाह। पीछू पीछू जाथे तेला छटारा पेलाथे गा, आगू म जे जाथे तेला ढूंसे बर कुदाथे गा। पूछी टांग के कूदे मोर लाल बछवा। वाह। पीछू पीछू जाथे तेला छटारा पेलाथे गा, आगू म जे जाथे तेला ढूंसे बर कुदाथे गा। पूछी टांग के कूदे मोर लाल बछवा, पूछी टांग के चिंग चड़ांग ले, असफलांग के कूदे मोर लाल बछवा। वाह भाई, वाह, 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 वाह। जब जब वो बुजा ह गेरुआ ले छूटे हे, तब तब काकरो ग मुड़ कान फूटे हे, मुड़ कान फूटे हे। वाह, वाह, वाह। हाथ गोड़ न सही तभो ले दांत टूटे हे। अच्छा। एहे, ओहो, आह, उहू। वाह। हाथ गोड़ न सही तभो ले दांत टूटे हे, डोकरा या छोकरा ल खूंदे मोर लाल बछवा, पूछी टांग के कूदे मोर लाल बछवा, पूछी टांग के चिंग चड़ांग ले, असफलांग के कूदे मोर लाल बछवा। वाह। खोरवा लहुट गे वो जेन ल जोहारे हे, डिंगर टूरा ल कचार घलो डारे हे, कचार घलो डारे हे। वाह, वाह, वाह। चारा जिहां देखे हे, उहें वो मुंह मारे हे, इही आहूं, इही आहूं, इही आहूं खाहूं। चारा जिहां देखे हे, उहें वो मुंह मारे हे, अउ कुछु नइ सूंघे मोर लाल बछवा, पूछी टांग के कूदे मोर लाल बछवा, पूछी टांग के चिंग चड़ांग ले, असफलांग के कूदे मोर लाल बछवा। वाह, वाह, वाह। भूख मरत गाय के वो थन ल चिचोरे हे। कोटना के पानी म ग घिन ल वो घोरे हे, घिन ल वो घोरे हे। वाह, वाह, वाह। रबड़ी म सरी खानदान ल चिभोरे हे, खड़खी, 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 खड़ाक। क्या बात। रबड़ी म सरी खानदान ल चिभोरे हे, सब कोई आँखी मूंदे मोर लाल बछवा, पूछी टांग के कूदे मोर लाल बछवा, पूछी टांग के चिंग चड़ांग ले, असफलांग के कूदे मोर लाल बछवा। वाह। मोर लाल बछवा, वाह। मोर लालू बछवा, मोर लाल बछवा, मोर लालू बछवा, ट्रेडिंग टरररर ट्रेंग। ट्रेलर खत्म हो गए, ताली बजाओ। बहुत बढ़िया, वाह, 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 वाह। अब एक ठन गीत के फरमाइश होय हे, ओला नहीं सुनाहूं तो कोन जानी मोर पारिश्रमिक मिलही कि नहीं मिलही, ते पाके मैं सुनात हूं। स्वागत है, स्वागत है। तैं बिलासपुरहिन अस अउ मैं रायगढ़िया, तैं बिलासपुरहिन अस अउ मैं रायगढ़िया, तोर मोर जोड़ी फबे हे सबले बढ़िया, तोर मोर जोड़ी फबे हे सबले बढ़िया। मैं बिलासपुरहिन अंव, टरररररररररर, मैं बिलासपुरहिन अंव अउ तैं रायगढ़िया, मैं बिलासपुरहिन अंव अउ तैं रायगढ़िया, तोर मोर जोड़ी फबे हे सबले बढ़िया। वाह, वाह। तोर मोर जोड़ी फबे हे सबले बढ़िया। तैं बिलासपुरहिन अस। वाह, वाह, वाह। राजनांदगांव रथे तोर ममा मामी, राजनांदगांव रथे तोर ममा मामी, मोर ममा दुरुग के आय उकील नामी, मोर ममा दुरुग के आय उकील नामी। तोर कका गंवइहा हे, टररररररररर, तोर कका गंवइहा अउ मोर कका सहरिया, तोर कका गंवइहा अउ मोर कका सहरिया, तोर मोर जोड़ी फबे हे सबले बढ़िया। तैं बिलासपुरहिन अस। बस्तर मा तोर बड़े बाप के किसानी, बस्तर मा तोर बड़े बाप के किसानी, सरगुजा म मोरो तो हवय लागमानी, सरगुजा म मोरो तो हवय लागमानी। आज दूनों रायपुर मा, टरररररररररर, आज दूनों रायपुर मा गावत हन ददरिया, आज दूनों रायपुर मा गावत हन ददरिया, तोर मोर जोड़ी फबे हे सबले बढ़िया, वाह, वाह। तोर मोर जोड़ी फबे हे सबले बढ़िया। तैं बिलासपुरहिन। ट्रेलर खतम होगे, ताली बजाओ। अब एक छत्तीसगढ़ी में गजल के कुछ शेर सुनात हों। अउ आशावादिता, हम सब झन ला विश्वास हे कि हम सब के भला होही, आगे विकास होही अउ छत्तीसगढ़ ह कम से कम देश के नक्शा में पहला नंबर में पास होही। ये सब झन ला विश्वास हे। वाह, वाह, वाह। ये विश्वास ला जाहिर करे बर एक ठन गजल के कुछ शेर पढ़त हों। स्वागत हे, स्वागत हे। रात कटही, बिहान हो जाही, दुख दर्द के निदान हो जाही। रात कटही, बिहान हो जाही, वाह, वाह। दुख दर्द के निदान हो जाही। मन ला तैं पोठ करके भिड़बे ता, कइसनो पर्वत उतान हो जाही। वाह, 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 वाह। छूट व्यापार के मिले हवय, अब घरों घर दुकान हो जाही। छूट व्यापार के मिले हवय, अब घरों घर दुकान हो जाही। घर के मालिक कहूँ सुते रही, घर म पहुना सियान हो जाही। वाह, वाह, वाह। आज लबराह महादेव बनिस, काली कोलिहा पिटान हो जाही। आज लबराह महादेव बनिस, काली कोलिहा पिटान हो जाही। अउ जेन तपही इहाँ दसानन कस, ओकरो दसनहान हो जाही। वाह, वाह, वाह। जेन तपही इहाँ दसानन कस, ओकरो दसनहान हो जाही। वाह, वाह। और आखिर में एक छोटा सा पैरोडी टाइप की चीज। मैं भयंकर जाड़ जब रायपुर में चलत रहिस हे, हाँ, त एक डोकरा डोकरी के डांस देखें। ओला देखें त मोला लग गे कि फागुन आ गे। वही जो धुन में अउ डोकरा डोकरी डांस के वर्णन करे के कोशिश करे हों, बर्दाश्त कर लिहा। स्वागत हे, स्वागत हे। डोकरा डोले परे, डोकरी उंडले परे, डोकरी डोले परे, डोकरा उंडले परे, फेर दुनों के नचाई मजा आ गे जी। डोकरी डोले परे, डोकरा उंडले परे, फेर दुनों के नचाई मजा आ गे जी। वाह। दांत मुंह मा नहीं, मांस देह मा नहीं, दांत मुंह मा नहीं, दांत मुंह मा नहीं, तभो ले मुचमुचाई मजा आ गे जी। वाह, वाह। डोकरी डोले परे, डोकरा उंडले परे, फेर दुनों के नचाई मजा आ गे जी। डोकरी डोले परे। मस्तियाथे घलो, अउ लजाथे घलो। मस्तियाथे घलो, अउ लजाथे घलो। फेर दू दिन मया ह झलक जात हे। मस्तियाथे घलो, अउ लजाथे घलो। फेर असली मया ह झलक जात हे। गली सुन्ना हवय, राह जुन्ना हवय। गली सुन्ना हवय, संग जुन्ना हवय। सबो दिन के तो पाए झलक जात हे। यह तरह जोश हे, अब कहाँ होश हे। यह तरह जोश हे, अब कहाँ होश हे। आँखी के मटमटाई मजा आ गे। वाह, वाह। डोकरी डोले परे, डोकरा मुंद ले परे, आहा। फेर दुनों के नचाई मजा आगे जी। मांस देह मा नहीं, दांत मुंह मा नहीं, मांस देह मा नहीं, दांत मुंह मा नहीं, तभो ले मुचमुचाई मजा आगे जी। वाह, वाह। डोकरी डोले परे, डोकरा मुंद ले परे, फेर दुनों के नचाई मजा आगे जी। अउ अब एकर बाद में समय के मर्यादा हे, मैं बिल्कुल बिना देरी के अगला कवि ला आपके बीच में आवाज देना चाहत हूँ। बढ़िया गीत शुरू करे रहिस हे कि माँ बाप ला भुलाहू झन। पिछले दिन राजनांदगांव में एक घटना घटिस, एक जवान संगीतकार बेटा अल्पायु में मृत्यु के गोद में सो गे। ओकर माँ भी लोक गायिका रहिस हे। सामने बेटा के अर्थी पड़े हे अउ ओकर माँ हा ओला लोक गीत गा के अंतिम विदाई दिस। अइसे कलेजा केवल छत्तीसगढ़ के माटी में देखे बर मिलथे। मैं दो पंक्ति मोर दिमाग में आवत हे, वो घटनाक्रम जब वो गइस तो पूरा राजनांदगांव के वो घटनाक्रम मोर सामने आगे कि वो माता के साहस ला प्रणाम करना चाहत हूँ, जो अपन संगीतकार बेटा ला लोकगीत गा के अंतिम विदाई दिस। बिल्कुल अइसे लगत रहिस हे वो चित्र ला देख के कि सामने अर्थी पड़े हे अउ वो लोकगीत गात हे, चोला माटी के हे राम। तो बिल्कुल अइसे लगत रहिस हे कि माँ ने बड़े ममता के साथ में, माँ ने बड़ी ममता के साथ में बेटे की अर्थी को सजाया। और ऐसे लग रहा था जैसे लोकगीत ने खुद को गाकर एक लोकगीत को विदा किया। बड़ा अद्भुत नजारा था। ऐसे नजारे केवल हमर छत्तीसगढ़ में देखे बर मिलथे। आदरणीय रामेश्वर वैष्णव जी बहुत बढ़िया बढ़िया गीत आप ला सुनाइस, हालांकि बहुत साल के बाद में ये गीत हमन सुनेन, तैं बिलासपुरहिन मैं बिलासपुरिया। अउ जतेक बिलासपुर के मन बैठे रहिन ते मन तो एकदम गदगद हो गे, ये मैं गारंटी के साथ में कहत हूँ। लेकिन आओ, मैं सीधे सीधे ये क्रम ला आगे बढ़ाना चाहत हूँ। आपके बीच में एक ऐसे कवि जो छत्तीसगढ़ में कोई पहचान के मोहताज नहीं हे, छत्तीसगढ़ में बहुत साल से जेमन कवि सम्मेलन के परंपरा ला जानत हे, कवि सम्मेलन सुनत हे, वो मुकुंद कौशल के नाम बहुत अच्छा से जानथे। हास्य व्यंग से लेकर के गीत, गजल, सब विधा में इकर महारत हासिल हे। मैं चाहत हूँ कि एक बार जरा जोरदार ताली बजा के आप आदरणीय मुकुंद कौशल ला माइक में बुलाओ, पूरा ऊर्जा के साथ में मुकुंद कौशल जी।